बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बैक टू बैक फिल्म देत आत हव दीक्षा मैम, आप मन का बोलना चाहो? हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला इतना लुभा के रखे हव। ऐसे कोई बात नहीं है, बाकी दर्शक मन इतना ज्यादा प्यार देथे, मोर काम ला पसंद करथे, वैसने ही डायरेक्टर मन, प्रोड्यूसर मन मोला मौका देथे, अपन फिल्म में देथे, एक अपॉर्चुनिटी है कि काम ला मैं अच्छा से करूँ, दर्शक मन ला एंटरटेन कर सकूँ। तो यही है कि आप मन के प्यार से मैं भी काम करत जाता हूँ, आगे भी अच्छा अच्छा प्रोजेक्ट लात रहूँ। अच्छा। कितना एंजॉय करे हो ये फिल्म का शूटिंग के दौरान? काबर कि एक अलग ही जगह शूटिंग हुए, जिसको एकदम सुनसान लगथे, का कहना? मोर ज्यादातर कैरेक्टर गांव में होए हे, गांव हमन कामराज गे रहेन शूटिंग करे बर। और ये बात है कि वहाँ के जतका लोग मन है, इतना कोऑपरेटिव है कि कुछ भी, मतलब, ज्यादातर हमर सीन ज्यादा पब्लिक के साथ या क्राउडेड वाला ज्यादा है, तो ओमा गांव के लोग मन ला ही हमन बुला लेन, बैठा लेन, तो ओमन बिल्कुल अपन काम बुता खत्म करके सुबह 10-11 बजे से ऐसे आ जाए। ओकर बाद बहुत ज्यादा अच्छा माहौल रहे, एक फैमिली बन गे रहिसे पूरा गांव भर में। तो ये है कि शूटिंग में तो बहुत ज्यादा मजा आए, लेकिन जितना अच्छा शूटिंग करे हन, उतना ही खतरनाक स्टोरी है एकर। आप मन अगर फिल्म देखहू तो बिल्कुल समझ। तो ये बात है कि ए दारी जो आप मन एक्शन देखहू तो बहुत दर्शक मन जैसे हमेशा डिमांड करथे अलग स्टोरी के, तो वो हमन, जैसे डायरेक्टर है रजत सिंह राजपूत, अमलेश नागेश जी, तो उमन बहुत ज्यादा मेहनत करे एकर पीछे। मोहित सर इतना बड़े अपॉर्चुनिटी हम सबो झन ला दे हैं। एकर पहला पार्ट इतना अच्छा चले रहिस, ओमा हमन नहीं रहे, लेकिन ओकर दूसरा पार्ट में हमन ला मौका दे हैं, जेला एक चैलेंजिंग है, काबर कि पहला पार्ट अच्छा गे है तो दूसरा पार्ट ला अउ बेहतर बनाना है। तो ये है कि बहुत ज्यादा मजा आही दर्शक मन ला, एक्शन भी है, हंसाही भी, रुलाही भी। ये भी है कि एकर गाना मन, जैसे मोनिका, ओमी स्टाइलो जी और तोशान भैया मन, सुनील सर मन करे हैं, तो बहुत ही ज्यादा वो भी अच्छा चले। अमलेश नागेश ला मिस करत हे। हाँ, हमर पूरा टीम, पूरा दर्शक मन अमलेश जी ला मिस करत हे। बिल्कुल, अपन सबके अपन अपन रीजन होथे, कुछ होए होए। कुछ मैसेज करे हो कि नहीं करे हो, आओ कि नहीं आओ, ऐसे करके? हमन बिल्कुल, मतलब, ज्यादा तो बात ऐसे नहीं होए, काबर कि ओकर तक ज्यादा पहुंच नहीं सके, ऐसे रथे। बाकी हमन इनवाइट करथन, सबके कुछ ना कुछ काम चलत रहिथे, एती ओती बिजी रहिथे, बिल्कुल सब सपोर्टिव है और समझथे। तो ये है कि दर्शक मन पर ओमन मेहनत करके एक प्रोडक्ट लाने हन। हमर फिल्म गुइयां अब आप मन के हमन परीक्षा दिला डले हन, अब रिजल्ट आप मन के देखे बारी है। फिल्म आप देखे हैं, वो वाला आप कैसे लगी? आए, आए। कैसे लगी? बहुत ज्यादा मजा आइस हे। हमन अभी आखिरी के क्लाइमेक्स बच गए, बाकी पूरा फिल्म मैं देख डरे हूँ। और ये बात है कि मोला खुद में गर्व है कि मैं इतना अच्छा अच्छा कलाकार मन के साथ मैं काम करता हूँ, टेक्नीशियन मन के साथ काम करता हूँ। बहुत ही अच्छा मोला तो लगे, बाकी दर्शक मन के प्यार के जरूरत है। फिल्म में गाना कौन सा आप ला अच्छा लगे सबसे? गाना? हाँ। बहुत सारे गाना है एमा। मोर पर्सनल फेवरेट मया मया, हाँ, सही कहे, मया मया हवे। काबर के हमन 3 दिन लगातार वो पहाड़ चढ़े रहेन, 4 घंटा के पहाड़ के चढ़ाई करके ऊपर जाके शूटिंग करे रहेन। ये कामराज में ही, कामराज के आगे एक, मतलब, कोई से तो गांव है, मोला याद नहीं है, मुढ़ी पानी, ओकर पास एक बड़ा से पहाड़ है, ओमा मया मया जैसे स्टार्ट होथे ना, तो आप मन देखे पहाड़ के ऊपर हमन खड़े हन, दू एक झन ऐसे करके, तो पूरा टीम ऐसे, पूरा टीम भर कोई ना कोई लाइटिंग के सामान या कैमरा के सामान महू खुद उठा के ऐसे लेके जाए रहे, काबर कि बहुत भारी भारी भी रहथे और सबके सपोर्ट के भी जरूरत रहिसे। तो सब इतना ज्यादा धूप में इतना मेहनत करके चढ़ के वो गाना ला कंप्लीट करे रहिन ना, उतना ही प्यारा बन के आए। गुइयां 3 का शूटिंग कब हुआ है? वो फिल्म हमारी याद है आप? हाँ? गुइयां 3 शूटिंग चालू हो गया कि नहीं हुआ है? ओकर तो फिलहाल मोला कोई जानकारी नहीं है। अभी हमर पूरा फोकस गुइयां 2 के ही प्रमोशन वगैरह में रही। फिल्म में पूरा साड़ी के किरदार में नजर आओ। अभी जो आप मन देखो टॉप, ये शर्ट के नजर में आते साड़ी, बिल्कुल एक अलग ही लुक आप मन के नजर आते, का कहना? मोर रोल ही रहिस हे गांव के घरेलू लड़की, एक शादीशुदा परिवार में हवे, तो गांव के संस्कृति ला हमन दिखाए के कोशिश करेन। चाहे आप मन शादी वाले भी एक गाना है, तो मड़वा अड़वा, तेल हरदी, ओकर बाद बारात वारात, सगाई, सब चीज हमन दिखाए हन, एक एक संस्कृति ला। तो ये है कि अपन छत्तीसगढ़ के संस्कृति दिखाए के बहुत ही कम मौका मिलथे, और हमन एमा कोशिश करे हन। बहुत ही अच्छा गाना भी मोनिका दीदी गाए हे। आप मन, अभी रिलीज नहीं होए हे, बाकी पिक्चर में चलत हे, बहुत ही प्यारा लगिस हे। तो आप मन ला साड़ी पहनना आ गिस होही? हाँ, मोला नहीं आए साड़ी पहनना, लेकिन इतना बार पहन डाले ना पूरा शूटिंग भर में कि मोला खुद साड़ी पहने बर सीख गयो मैं ह। बाकी कॉस्ट्यूम से लेके मेकअप आर्टिस्ट और आर्ट डायरेक्शन में, मतलब, कभी ज्यादा ये सब चीज ला कोई नहीं बोले या सुने, काबर कि ये सब ऑन बिहाइंड the camera के लोग मन रथे जो मेहनत करथे, ये पूरा टीम के ही मेहनत से सफल होथे। अभी थोड़ा वही वाला एरा चलत हे, अभी कॉलेज दिला के दो-तीन फिल्म में कॉलेज के बाद अब शादीशुदा वाले, अभी फिर अउ कुछ अलग-अलग कैरेक्टर पब्लिक कौन से लोग नहीं, मैं बस ये कि मैं अपन कला ला दिखाना चाहत हूँ, अलग-अलग अपन आप ला चैलेंज करना। भीड़ भाड़ ज्यादा हो जाथे, ऐसे लगत हे। लाए के कोशिश करता हूँ, तो यही है कि अलग-अलग कोशिश रही और दर्शक मन फोटो खिंचा देगा, फोटो खिंचा देगा। हाँ, आए, डार्लिंग के जब प्रीमियर होए रहिसे, तो मैं सफेद साड़ी पहन के बिल्कुल आए रहे ना। नहीं आ रहे का? ये यार, मिस कर दे। बने बने हे, बनाए तो साल भर में शूटिंग करते, अभी रिजल्ट नहीं आए हैं, रिजल्ट आप बिल्कुल कर लो, मैं सब चीज में ऑडिशन दे लगथे ना।